ख्वाब में मुर्दे देखना। ख्वाब में मुर्दे देखना तो ये देखा जाएगा कि मुर्दे को आपने किस हालत में देखा है। अगर मुर्दे को आपने अच्छी हालत में देखा है तो समझ जाइएगा कि मुर्दा हमारा अच्छी जगह है, और अगर मुर्दे को बुरी हालत में देखा है तो समझ जाइएगा कि मुर्दा हमारा बुरी जगह है। मुर्दे को हंसते हुए देखा तो समझेंगे कि मुर्दा खुश है। मुर्दे को बुरी जगह देखा, रोता हुआ देखा है, बाल उलझे हैं, तो समझ जाइएगा कि मुर्दा हमारा परेशान है। तो उसके लिए हमें इसाले सवाब करना चाहिए। और ये जो मैं ताबीर आपको बता रहा हूँ, ये अपनी तरफ से नहीं बता रहा हूँ, बल्कि अल्लामा इब्ने सिरीन रहमतुल्लाहि ताला अलैह की बताई हुई ताबीरात है जो मैं आप लोगों के सामने पेश कर रहा हूँ। उसके अलावा ख्वाब में जिना देखना, अगर किसी इंसान ने ख्वाब में जिना देखा है तो ये ख्वाब शैतान की जानिब से होता है। ये जो जिना होता है ये शैतान की जानिब से होता है। तो इसीलिए जब कोई बंदा ख्वाब में जिना अगर देखता है तो उसको चाहिए कि वो औज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम पढ़े, यानी पनाह मांगता अल्लाह की शैतानी रजीम से। इसकी कोई ताबीर नहीं, बस शैतान ख्वाब में खेलता है और गंदे ख्यालात और गंदे ख्वाब वो लोगों को दिखाता है। तो इसीलिए उसमें ज़र्रा बराबर भी टेंशन की ज़रूरत नहीं है और ना ही उसमें गुनाह होगा। अगर कोई इंसान ख्वाब में कोई गलत काम देख रहा है, जिन्हें देख रहा है, तो वो गुनाह उस बंदे पर नहीं होता है, लेकिन फिर भी उसको औज़ु बिल्लाहि पढ़ना चाहिए और इस्तग़फ़ार भी करना चाहिए, तौबा करना चाहिए और फिर लाहौल भी पढ़ना चाहिए। ख्वाब में मदीना देखना, ख्वाब में मदीना देखना बहुत अच्छी ताबीर है। अगर इंसान ने ख्वाब में मदीना देखा है तो उसकी ताबीर ये होगी कि वो इंसान बुलंदी पर जाएगा और इंशाअल्लाह उम्मीद है कि अल्लाह ताला उसको ज़िंदगी में एक बार मदीना उसको ज़रूर दिखा देगा। बाकी हम सारे लोगों की तमन्ना है, अल्लाह से दुआ भी है कि अल्लाह ताला उन तमाम आशिकों को अपने महबूब सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम के रोज़े की ज़ियारत करने की तौफीक अता फरमाए। आमीन या रब्बुल आलमीन। प्यारे दोस्तों, कमेंट बॉक्स में आमीन ज़रूर लिखें, क्या पता किसका लिखा आमीन कब कबूल हो जाए। तो अब बात करते हैं ख्वाब में सांप देखना। सांप देखना ये देखा जाएगा कि सांप को आपने कब और किस हालत में देखा है। अगर ये देखा है कि सांप ने हम पर हमला किया है तो उसकी ताबीर होगी कि दुश्मन हम पर हमला करेगा, यानी सांप यानी दुश्मन। अगर आपने सांप देखा है तो समझ जाना आपका दुश्मन है। और अगर आपने ये देखा है कि आपने ख्वाब में सांप को मार दिया तो ये होगा कि दुश्मन पर आप गालिब होंगे और आपका जो दुश्मन होगा वो मगलूब हो जाएगा, यानी कि आप दुश्मन पर गालिब आ जाएंगे। आपका दुश्मन आपका कुछ नहीं बिगाड़ सकता। बहरहाल सांप को देखना दुश्मन होने की अलामत हुआ करता है। उसके अलावा ख्वाब में पानी देखना तो अच्छी ताबीर है, तो आपको इंशाअल्लाह बुलंदी और आप इंशाअल्लाह अपने मकसद में कामयाब भी होंगे। और अगर गंदा पानी देखे तो फिर आपको बुलंदी ना मिलने की इसकी ताबीर होगी कि आपको बुलंदी ना मिले। इसीलिए अल्लाह से दुआ भी करनी चाहिए और अल्लाह से माफ़ी मांगना चाहिए अपने गुनाहों की, ताकि अगर कोई हमारे गुनाहों की नहुसत की वजह से हम कामयाब नहीं हो पा रहे हैं तो हमारे वो गुनाह की नहुसतें ख़त्म हो जाए, ताकि हम अपने मकसद में पूरी तरह से कामयाब हो सके। इसी तरह से ख्वाब में शादी देखना, बहुत सारे लोग समझते हैं उनके ख्वाब में शादी देखना ये गलत होता है, जबकि ऐसा हरगिज़ नहीं। अल्लामा इब्ने सिरीन रहमतुल्लाहि ताला अलैह फरमाते हैं कि ख्वाब में शादी देखना खुशी मिलने की अलामत हुआ करती है। अगर आपने ख्वाब में शादी देखा तो खुशी इंशाअल्लाह ताला आपको हासिल होगी। ख्वाब में भूत देखना, ख्वाब में भूत होते ही नहीं है, रियल में भूत होते ही नहीं है, वो तो जिन होते हैं बुरे या शैतान वगैरह। तो ये एक ख्याली ख्वाब हो गया, इसका रियलिटी से कोई लेना देना नहीं। तो इनकी तरफ से जो ख्वाब आते हैं, अगर कोई इंसान अपने ख्वाब में इस किस्म की चीज़ें देख रहा है तो उसको चाहिए कि वो लाहौल पढ़े। इंशाअल्लाह ताला इस तरह के ख्वाब जिन्हें भूत समझ रहे हैं, इस तरह के ख्वाब दिखना बंद हो जाएंगे। उसके अलावा ख्वाब में अजदहा देखना तो ये बुजुर्गों से फैज़ हासिल होने की अलामत हुआ करता है। ख्वाब में अजदहा देखना बुजुर्गों से इंशाअल्लाह फैज़ हासिल होगा। उसके अलावा ख्वाब में इस्तग़फ़ार करना, तौबा करना, तो इंशाअल्लाह इसकी ताबीर ये होगी कि तौबा कबूल होने की अलामत हुआ करता है, कि अगर हमने तौबा की है तो इंशाअल्लाह हमारी तौबा कबूल हो जाएगी। उसके अलावा सालन पकाना, ख्वाब में सालन पकाना ये लड़ाई झगड़े की तरफ इशारा है। तो अगर इस तरह के ख्वाब में सालन पकाने इस किस्म का कुछ देखा है तो इंसान को चाहिए कि थोड़ा कुछ सदका कर दे, ताकि अगर कोई मुसीबत लड़ाई झगड़े के ताल्लुक से आने वाली हो तो अल्लाह ताला सदके की बरकत से आपकी मुसीबत को टाल दे, ख़त्म कर दे। इसके अलावा सांप घर में देखना, अगर सांप को घर में देख रहे हैं तो दुश्मन हमारे घर के ही कोई और है, यानी हमारे घर वालों में से ही कोई हमारा दुश्मन है।
اس کے علاوہ خواب میں غسل کرنا، تو اگر یہ بیمار انسان خواب میں دیکھ رہا ہے کہ ہم نے غسل کیا ہے تو یہ انشاءاللہ اس کو بیماری سے نجات ملے گی۔ اور اگر کوئی قرض دار انسان جس پر بہت سارا قرض ہو، اگر وہ انسان یہ دیکھ رہا ہے تو بہت جلد اس کا قرضہ ادا ہو جائے گا۔ اس کے علاوہ خواب میں غصہ کرنا یا غصہ ہونا، اگر یہ غصہ کرنا یا غصہ ہونا دنیاوی اعتبار سے دنیا کی کسی بات پر غصہ آ رہا ہے خواب میں، تو پھر یہ دین سے دوری کی وجہ سے ہوتا ہے۔ تو اسی لیے ہم کو دین کی طرف آنا چاہیے اور توبہ کرنا چاہیے تاکہ ہمیں اس طرح کے خواب دکھنا بند ہو، اور جب ہم دین کی طرف آ جائیں گے تو انشاءاللہ اس طرح کے خواب پھر ہم کو نہیں دکھائی دیں گے۔ اس کے علاوہ خواب میں قبر دیکھنا، یہ قید خانہ ہونے کی تعبیر ہوا کرتی ہے کہ قید میں گویا انسان قید میں ہے تو اس کو چاہیے کہ وہ اللہ سے معافی مانگے، توبہ کرے۔ اس کے علاوہ قبر کا کھودنا، تکلیف مشقت آنے کا اندیشہ ہوا کرتا ہے، خواب میں قبر کھودتا اپنے آپ کو دیکھنا، یہ تکلیف آنے کا یہ ایک اندیشہ ہوتا ہے، تو اس میں بھی انسان کو صدقہ کرنا چاہیے تاکہ اگر کوئی تکلیف آنے والی ہو تو وہ تکلیف ٹل جائے۔ رسول اللہ صلی اللہ تعالی علیہ وسلم نے فرمایا جب کوئی برائی کرو تو فوراً نیکی کر لیا کرو۔ اس کے علاوہ آقا علیہ السلام نے فرمایا دعا بلا کو دفع کر دیتی ہے، تو ہم دعا کریں، صدقہ دے تو اگر کوئی بلا آنے والی ہوگی تو ہم سے ٹل جائے۔ اس کے علاوہ نبی کریم صلی اللہ تعالی علیہ وسلم نے فرمایا کہ جو آفت آسمان سے اترتی ہے مسجد کے آباد کرنے والوں سے ہٹ جاتی ہے، تو اسی لیے مردوں کو چاہیے کہ مسجدوں کو آباد رکھے، عورتوں کو چاہیے کہ اپنے گھروں کو ہی مسجد بنا کر نماز کی پابندی کرتی رہے۔ اس کے علاوہ قربانی کرنا، اگر کوئی انسان یہ دیکھ رہا ہے کہ قربانی اپنے آپ کو کرتے اس نے دیکھا ہے تو انشاءاللہ بیمار دیکھے تو شفا حاصل ہوگی، اور اس کے علاوہ اگر کوئی غلام دیکھ رہا ہے تو انشاءاللہ اس سے وہ رہائی پائے گا۔ اگر جیل میں کوئی بندہ ہے اس نے یہ خواب دیکھا ہے تو انشاءاللہ اس سے نجات پائے گا۔ اس کے علاوہ مٹی دیکھنا، خاک دیکھنا، یہ دلی مقصد پورا ہونے کی علامت ہوا کرتی ہے۔ اگر آپ نے خواب میں مٹی وغیرہ دیکھی ہے تو انشاءاللہ آپ کی دلی خواہش اللہ تعالیٰ آپ کی پوری کر دے گا۔ اس کے علاوہ تربوز دیکھنا، تو یہ دولت اور عزت ملنے کی تعبیر ہوا کرتی ہے، انشاءاللہ تعالیٰ دولت اور عزت ملنے کا اس میں اشارہ ہوتا ہے۔ اس کے علاوہ خواب میں پھول دیکھنا، تو انشاءاللہ اس سے جو فرزند ہوگا، بیٹا ہوگا تو وہ اچھا ہوگا، اور دوست اگر جو بنے گا تو وہ انشاءاللہ اچھا ہوگا اور خوشی حاصل ہوگی۔ اس کے علاوہ گلاب کا پھول دیکھنا، گلاب کے پھول دیکھنے سے یہ ہے کہ فرزند ہوگا وہ نیک ہوگا۔ ٹھیک ہے، گلاب کے پھول دیکھنے سے انشاءاللہ فرزند آپ کا نیک ہوگا، پھول دیکھنے سے آپ کا جو بھی کوئی دوست ہے جو ہوگا وہ سچا دوست ہوگا، انشاءاللہ آپ کو اس سے خوشی ملے گی۔ اس کے علاوہ پھول مرجھانا، یہ اگر آپ نے دیکھا ہے کہ پھول مرجھایا ہوا ہے، آپ نے پھول دیکھا تو یہ تکلیف آنے کا اشارہ ہوا کرتا ہے، تو انسان کو توبہ کرنا چاہیے اور پھر صدقہ دینا چاہیے۔ اس کے علاوہ جن وغیرہ دیکھنا، تو خود کو کسی آفت میں گرفتار ہونے کا اندیشہ ہوتا ہے تو اللہ تعالیٰ سے معافی مانگنا چاہیے، اس میں بھی صدقہ کرنا چاہیے۔ جو بھی خطرناک ہو تو اس میں سب سے پہلے صدقہ کرنا چاہیے۔ اس کے علاوہ جوئے دیکھنا، تو یہ دشمن کو مغلوب کرنا ہوگا، یعنی اگر جوئے دیکھ رہے ہیں، صرف جوئے دیکھ رہے ہیں تو یہ انشاءاللہ دشمن کو مغلوب کر دیں گے، ہم دشمن پر غالب آ جائیں گے۔ اور جوؤں کو مارتا دیکھنا، یہ گھر میں نحوست اور تکلیف اٹھانے کا باعث ہو جایا کرتا ہے، اور وہ تکلیف اٹھائے گا، یہ اس کی تعبیر ہوگی۔ اس کے علاوہ خواب میں جہنم دیکھنا، تو اس پر وہ توبہ کرے اور نیکی کے راستے کی طرف آئے، کیونکہ جہنم دیکھنا اچھا نہیں ہوتا ہے، تو انسان کو چاہیے جب غلط راستے پر ہوگا تو اس کو جہنم دکھائی جائے گی، تاکہ اگر اللہ تعالیٰ اس سے خوش ہے، تاکہ جہنم کا اسے اشارہ دے دیا گیا ہے تاکہ وہ اس راستے سے ہٹ کر سیدھے راستے پر آ سکے۔ اس کے علاوہ خواب میں جنت دیکھنا عیش و عشرت ملنے کی اور راحت والی زندگی ملنے کا اشارہ ہے، انشاءاللہ اچھی زندگی آپ کو حاصل ہوگی۔ اس کے علاوہ جادوگر دیکھنا، یہ فتنہ فساد لاحق ہونے کا اندیشہ اس میں ہوتا ہے۔ اس کے علاوہ جادو کرتا دیکھنا، کہ کسی کو جادو کرتا دیکھ رہے ہیں تو لوگوں کو اپنا ماتحت بنانے کا اس میں اشارہ ہوتا ہے۔ اس کے علاوہ اپنے آپ کو کمزور دیکھنا، خواب میں اپنے جسم کو کمزور دیکھنا، یہ غربت اور تنگ دستی آنے کی علامت ہوا کرتی ہے۔ اس کے علاوہ آسمان دیکھنا، یہ بلند مرتبہ ہونے کی علامت ہوا کرتی ہے، اور آسمان سے گرنا کسی مصیبت میں گرفتار ہونے کی علامت ہوا کرتی ہے۔ اس کے علاوہ آگ یا آتش دیکھنا، تو انشاءاللہ اس سے خوشحالی آنے کی علامت ہوا کرتی ہے۔ اس کے علاوہ بھیڑ بکری دیکھنا، تو بھیڑ دیکھنا یا بکری دیکھنا تو نیک اور مالدار عورت ملنے کا یا ملنے کی اس کی طرف اشارہ ہوتا ہے، نیک اور مالدار عورت ملے گی، اور اگر کوئی شادی شدہ دیکھ رہا ہے تو اسے یہ اشارہ ہوگا کہ انشاءاللہ مال آئے گا۔
अब आप लोग ये समझ लीजिए कि कौन से ख्वाब सच्चे होते हैं, कौन से ख्वाब झूठे हुआ करते हैं। सच्चे ख्वाब होते हैं ये फरिश्तों की जानिब से होते हैं, जो अल्लाह तबारक व तआला के नेक बंदों को दिखाई देते हैं, नेक बंदों को नजर आते हैं। जो ख्वाब और अच्छा ख्वाब जो होता है वो फरिश्तों की जानिब से होता है, अल्लाह ताला की तरफ से होता है। बुरा ख्वाब जो होता है वो शैतान की जानिब से होता है। जो कुछ ख्वाब होते हैं और बाकी के जितने ख्वाब होते हैं वो ज़हनी ख्यालात होते हैं। इन ख्वाबों में आपको फ़र्क करना है। ख्वाब की ताबीर समझने के लिए इन 3 चीज़ों में आपको फ़र्क करना होगा कि ये जो ख्वाब हम देख रहे हैं, नेक बंदा यानी अगर नेक ख्वाब देख रहा है, उसने अच्छा ख्वाब देखा है, तो ये ख्वाब की ताबीर यूँ की जाएगी कि ये ख्वाब फरिश्ते की जानिब से और ख्वाब में जैसा देखा वैसा ही होगा, क्योंकि नेक बंदों को जो ख्वाब दिखता है वो सच्चा ख्वाब होता है। दूसरी चीज़, अब अगर कोई बुरा आदमी ख्वाब देख रहा है, बुरा ख्वाब देख रहा है, तो ये होगा कि ये शैतान की जानिब से ख्वाब है, तो उसकी कोई ताबीर नहीं होगी। अगर कोई डरावने ख्वाब देखे तो उसमें सदका कर दे, अच्छा ख्वाब देखे तो उसमें खुश हो जाए, शुक्र अदा करे। तीसरी चीज़, जो ज़हनी ख्यालात होते हैं, जो अमूमन मुर्दे वगैरह ख्वाब में लोग देखते हैं, इस तरह के ख्वाब देखना, ये ज़हनी ख्यालात होते हैं, उससे इंसान को बिल्कुल टेंशन लेनी नहीं चाहिए। कुछ लोगों के ख्वाब में अगर मुर्दे को देखा कि ख्वाब में मुर्दा हमें अपने पास बुला रहा है, तो लोग एकदम दहशत में आ जाते हैं, डर जाते हैं कि यार मुर्दा हमें अपने पास बुला रहा है, अब हम मर जाएंगे। ऐसा भी नहीं होता है भाई। जब वो जिंदा था तब खुद को मौत से ना बचा सका तो आपको मौत कैसे देगा? ये तो अल्लाह तबारक व तआला का इख्तियार है। जिसके लिए जितनी जिंदगी जैसे लिख दी है वो अल्लाह के इख्तियार में है। जब मौत का वक्त आ जाता है तो उसमें ना देरी होती है, ना ही उसमें जर्रा बराबर जल्दी होती है। तो जो अल्लाह ने वक्त मुकर्रर किया है उसी वक्त में उस इंसान की मौत आ जाएगी। इसीलिए ख्वाब के जरिए से किसी तरह से आप बहुत ज्यादा परेशान ना हो। उम्मीद करते हैं कि आपको समझ में आ गया होगा।